मैं बताऊँ आपने। तो साहब, मेरा घर बार देख के रिश्ता करो लड़की का। आपका घर बार पसंद आया, लड़की पसंद आई, जब भी तो आगे बात बढ़ाऊँ सूं मैं। अच्छा। मेरी बात सुन लो। हाँ। हमने छोरा पढ़ा लिखा के बढ़िया काबिल कर रखा है। इतना टाइम ला रहे बाबू, थोड़ी बहुत देर काम है, तुम उठना ना, मैं ना लोगी तो चले जाओ तो। बेटा, के देर लगाई, अभी चाय भी ढंग से कोनी पिया लेंगी। हाँ भाई, वो तो नू बोल्या, 1 रुपया ना लगे रिश्ता करूंगा, मैं दहेज के खिलाफ सूं। तो बाबू सही कहा है, के गलत कहा है अगला? पढ़ा दी लिखा दी छोरी, बता दहेज क्यों देगा? और दहेज के करा तू दहेज ले बता, कमी को रुपये की अपने, अकाल कट जा उनके रुपया ते। रे बेटा, दहेज दाज का तो गोली मारो। हमने एक बात देखी, उसकी माँ तो किसे ने बोलणा ना देवे थी। मैं छोरी तो बूझू थी और उसकी माँ है ना खुद जवाब देवे थी। फिर बोलिए एक बार। आपने भी तो भूत लाद रही है, आप ना लाद रहे। नहीं, खा के देखो, खा के फिर बोले। हाँ। ये बोल। मैं नू कह रही हूँ, आपने भी तो भूत लाद रही है, आप थान लाद रहे। तोतली है कितनी? हाँ, क्यों? क्यों दा? मन्ने इस तरह की मजाक पसंद कोनी, ठीक है? अच्छी तरह बात कर ले। अले मैं मजाक नहीं करती, किसी बात कर रहे हो आप? माए! हाँ तो ले दे। के बात से बेटा, बता तो सही। तू देख माँ, तोतली है तो। तोतली? तोतली। ये प्रिया, बेटा ठीक तो सै तू? नू क्यों कर बोला है? बोल के बता, गूंगी सै? ना ना, मैं गूंगी तो ना, ठीक सूं मैं तो। अरे बेटा सही है क्या था? तोतली सै या तो। फिर ते होदा तोतली सूं तो, तोतली ते इती सेती छोरी तो नोंदी, अति सेती बहू तो नोंदी। उस दिन तेरी जबान ना पाटी, अरे तू बोलण लाग रही पटक पटक। वो मेरे ते बोलण ती तई तो नहीं, मेरी माँ ने नू तई चुप रही है, बोलना तो नहीं। बोल रही थी। और तो बोले दा। तेरी माँ बोल रही थी, मैं तेरे तो बुझू थी कि मैं। फिर ते होदा, मन्ने नू तो बता दो। बैठ जा बेटा। बैठ गए। या तो बिचौलिया ने खूब रात काटी। बिचौलिया ने कोनी काटी, अब बाबू ने काटी, जब तो धन धन दिखा था। ते मतलब माँ? घणा ध्यान मत ना दे हमारी बात, आप माँ बेटे बतलाओ साहिब। तो फिर साइड में जाते बात कर लो, मेरे सामने बात करोगे तो पूछूंगी। अब पूछ ले, के पूछेगी भी। बोल बेटा। के बोलूं, के रहेगा बोलण में? ठीक सै, कर ले बात ही। माँ, ते होदा मैं तोतली बोलूं तो, धरता सारा काम करना हो मन्ने, और थारी खूब सेवा करूंगी। कर दी सेवा तने तो म्हारी, छाती भरेगी खूब। ते मतलब? इतना तो सुना भी कम सै। आ जा माँ, रही बात हम लगी इस गल। आप ते जाओ। छोड़ दिया तेरे धोरे, राख लिए इसने, तन्ने तो मेरी सुननी कोनी। के होदा, आप उरे इस तरह आ दे। किते पैंडा छोड़े ही नहीं। फिर मेरी ते गलती है, मैं आपने पसंद तो थे, देखते तो गए थे उस दिन धरने। तेरी गलती कोन बताओ है, गलती तो म्हारी है। तो तने बेले म्हारे ते किसने बताई तोतली है? ना उठे तो बोली। अच्छा, मेरे माँ बापू ने तो नहीं बताई थी मैं तोतली। हाँ। यो तो गलत है तरा उनने। मन्ने ना बेला था कि थमने ना बेला मैं तोतली हूँ। इब? इब के? इब घर का काम कर अपना। धरता काम तो मैं सारा कर लूंगी। फिर नू सो में बोलो दे तो किस तरह? हाँ, कोनी बोलूं सो में, कोनी बोलूं बस। और माँ? माँ ने भी कह दूंगा। ठीक सै, पक्का? पक्का। नू मेरी नकल ना करो, मन्ने आसा कोन लागे। तो नकल तो करनी पड़ेगी, हमने भी आदत तो आई, फिर हमने भी बुंदा कोन लगेगा। नकल ना करो। ता पियो दे। तने खून तो पी लिया, चा तो प्या दे कम से कम ही। नू ना बोलो, मैं रोन लाग जांगी। ढंग ते बात कर लो मेरे ते। और किस तरह हो ढंग ते? अच्छा, नू बताओ, माँ बाबू ती भी बनानी है ता? तो और कोई बना कोन की? तदे मैं लेते जाऊं ता, और तब फीट पे मारे नू ते ना, हमने ना पीनी तोतली ते आती ता। कोनी कहूँ, ऐसी की मैं ना कहूँ, चा दे दे बना के। ठीक है, ज्यादा दिमाग ना चलाओ है। हे भगवान। सुणो सो के? हाँ, सुणूं हूँ। धोखा कर दिया अपणी गैल तो। क्या धोखा कर दिया? तोतली बहू सै। तोतली बहू सै? हाँ, अर कानां तै भी कम सुणै सै उसनै। ताले पाड़ दिए भाई। वो तो इतनी मोटी मोटी मूछ राख रहा, वो इज्जतदार आदमी लागे था, इसा काम क्यां कर दिया उसने? हाँ स्याणा, मैं तो न्यू ना बोली, न्यू कह और क्यों बोल रहा है। फेर आवां तो खूब कसूते फेंक रहे थे। फेर बिचौलिया नै जो गलती करी है ना, बहुत मोटी करी सै। बिचौलिया नै तो गुठली चाहिए थी उसनै, वो अपणे तै परे होई ना, उसनै बताई किमे बात। वा तो दूर होगी, इसी तिसी तो म्हारी कर दी ना। इब के करा जा, तोतली आगी तो घर तै काढ आगी उसनै, यो गाम राम के कहेगा आपां नै? उसके लखण देखूंगी, जब मेरा काम समझ में आ गया तो ठीक सै, अर ना तो मेरा छोरा में कोई कमी नहीं सै। छोरा मेरा नौकरी लाग रहा है, सारे गांव में निराळा है मेरा बाळक, धक्के भी दे दूंगी मैं। देख लिए, जो करणा हो कर लिए, ये तो भाई चाले कर दिए भाई। इसका मतलब जद्दे बाद में राजी होए हैं, गाड़ी देण नै, इतने रुपये देण नै। उसकी माँ की जीभ चाल रही थी लपर लपर, मन्नै उड़ै देख ली थी। हाँ, या बुढ़िया तो बोलणे कोनी दी कती। ना, कोनी बोलण दी। उसतै पहले बोले थी वा, आगा घेर की। देख स्याणा, मेरी गैल उन्नै धोखा करया है ना, तो मन्नै भी राखणी कोनी। काढणी सै ना तो काढणी सै, मैं सारे तरीके जाणू सूं। कोई नहीं, वो तो घर की घर में बात सै, सोचांगे किमे। के आग सै? के आग सै? धोखा कर दिया बिचौलिया नै, कर लियो भरोसा बिचौलिया के ऊपर। के करा जा भाई, तोतली आगी तो ये। वो तो घणी सुथरी लागे थी, माँ बाप नै करया धोखा भाई म्हारे गेल। चलो, सुलटांगे ये बात भी। फोन मिलाऊं सूं, हैं, इतना धोखा करया समधन नै मेरे तै। हेलो। हेलो। राम राम जी। हाँ जी, राम राम। बड़ी प्यार तै राम राम करे हमारे घर में आग लगा के ना, तन्नै माड़ी थोड़ी भी शर्म ना आई? के बात चौधरण, नू किस तरह बोलण लाग रहे हो? ईब तो तू इतनी बोलण लाग रही है, उस टाइम मैं तेरी छोरी तै बात करूँ थी, हैं? तन्नै माड़ी सी भी नहीं बोलण दी मैं। अच्छा, तो आप उसकी बात करो, प्रिया की। हाँ, प्रिया की करूँ हूँ, तेरी आँख में नमक आ गया इब? सुनो जी मेरी बात, मन्नै बिचौलन तै सारी बात बता राखी थी, इब उसनै ना बताई तो म्हारी के गलती है? तन्नै बिचौलन अपणे धोरै बिठा राखी थी, ना तन्नै बिचौलन उठण दी अर ना तन्नै छोरी बोलण दी, तन्नै शर्म नहीं आई? फेर थमनै कोनी दिख्या था? मैं तो नू सोची सारी बात बता दी, अर थमनै तो घर देख्या था, हैं? मैं तेरी छोरी तै बात करूँ थी तो तू क्यों बोलण लाग रही थी बीच में? चौधरण, मेरी बात सुण, इतनी टाडण की जरूरत ना है। जब तो थमनै नोट दिखे अर गाड़ी दिखी, जब ब्याही गई है छोरी। तेरे नोटां नै तेरी गाड़ी नै छड़ के धर ले, अर तेरी छोरी है ना, ना तो उसनै सुणता, ऊं भी गूंगी बहरी अर ऊं भी तोतली, उसमें सारे ऐब। गूंगी किसनै कह दी? गूंगी सै, बोल ले सै बहुत बढ़िया। वा तोतली। हाँ। कानां तै उसनै सुणता ना। मन्नै बता दी सै, जब तो थमनै बस हमारे घर नोट दिखे, और तो किमे दिखे ही कोनी, नू सोचे बस हाँ रिश्ता हो तो इससे घर में हो। इब इतनी बोलण की जरूरत ना है। आगी बात समझ में? मेरी बात सुण, मेरा सुइया पाड़ के धर दूंगी, फालतू बोली तो। घणी ना बोल ले, मेरी बेटी नै संस्कार बहुत सै। थारे देखिए, ये बोलण के तरीके सै, किस तरह बोल्या करे? ये संस्कार म्हारा काम कोनी। सुखा दूंगी बस चौधरण, मन्नै ये बेकार बात आती कोनी, धर दे फोन नै, अर जो करणा हो कर लिए। घणी फालतू बोलण की जरूरत नहीं है, तन्नै मेरे छोरा के करम फोड़ दिए। वो तो तन्नै देखणी थी। शर्म नहीं आई माड़ी सी भी? मन्नै कौन सी बेशरम किते की। मेरी बात सुण ले, मन्नै जबरदस्ती ना करी कि मेरी छोरी नै ब्याह के लेके जाओ, थमनै कोनी देख्या पहला? धर दे फोन नै, दिमाग ना खराब करे मेरा। मैं बताऊंगी तन्नै, रहण दे, वो मुझसे बता दी जा। बताऊंगी। घणी जबान चाले सै, धर दे फोन नै, आगे तै फोन ना कर दे मेरे धोरै। आगे तै तन्नै तो मैं बुलाऊंगी, तन्नै छेड़ूंगी, तन्नै बाहर निकालूंगी। आई किते की चाल के, काला मुंह आली। अच्छा माँ, और तै बोली, बाबू खातर भी, फिर तन्नै ते तई। ठीक सै माँ, बात करूँ नी। फोड़ दिए मेरा छोरा के करम। कित फोन करे सै तो तक मैया? मेरी माँ का फोन था। माँ, थमनै मेरी माँ तै इसी इसी बात क्यूं करी? तेरी माँ नै फूक दे ठा के नै। नू किस तरह बोलो? वा फोन पे इतनी भुंडी भुंडी बोलण लागी मेरे तै, तेरे दांत से छेड़ूंगी, तन्नै उखळ में गेर के छेड़ूंगी। फिर थमनै भी तो मेरे बाबू खातर इतनी भुंडी कही है। तेरे बाबू दी मूछ पाड़ लाऊंदी, नू दोन थी। वो मूछां पड़वाण जोगा सै, उसने न्यू नहीं कही, चौधरी साहब मेरी छोरी गूंगी सै, अक भाई मेरी छोरी तोतली सै, अक मेरी छोरी बहरी सै, अक मेरी छोरी जानती नहीं किसी चीज नै। बताणी थी उसने म्हारे तै। माँ, ते तो ना जानती, सारे घर का तो दाम धर लिया, टेम पर रोटी बनाऊं, टेम पर उठूं, सारे दाम टेम पर धरूं हूँ। फेर ते हो दा माँ, नू बता, एक जबान ए तो तोतली है, और तो सारे काम ठीक करूं हूँ। काम की खातर तो हम नौकर भी लगा लेंगे। मेरा छोरा सरकारी जॉब करे सै, मेरा छोरा गैल भी लेके जावेगा तो किस हिसाब का लेके जावेगा तन्ने? ओ माँ, शकल ती भुंडी थोड़ी हूँ, नू ना बोलो। उड़े भाषण सुनवाण लाग जावे, के डायलॉग फेंकेगी? जाणे सै के मैं? भाषण ने ते मैं देता हूँ। मेरा छोरा अफसर सै, तू गैल जाएगी तो उड़े 10 ढाल के आदमी देखेंगे, के बोलेगी उड़े, के देखेंगे मेरा छोरा कहना फिर वो। ना माँ, मैं तित्थे तो ना जांदी, तेरे साथ जाना जरूरी है। थारे धोरे रहूंगी, थारी सेवा करूंगी, और फिर मैं चली जाऊंगी तो उरे दाम तो अंतर रहदा। ए, तू बात तो ठीक करे है, जा तू चाय बना ल्या, जा। गेर दिया चा में गुड़, ला दिए म्हारे तो पंजे चौधरण ना खूब। बोली है ना, आज इसका जवाब मैं दूंगी। एक बारी आ तो लेण दे मेरी भाभी आली ने, मैं बताऊंगी। आण दे उस मुच्छल ने भी मैं बताऊंगी। धोली खालड़ी ने लेके ना राजी हो रहा सै। हाँ, सारे दिन उरे खड़े रहा करो, मेरी ना सुना करो तिम्मे भी। बता, तेरी के रहेगी? मैं माँ ने धमका दी, झूठी ए बात पे। वो माँ ने मेरे घर ने फोन करते, माँ बापू तो बहुत उल्टी उल्टी बोली है। और जब मैंने कह दी ना, तो मन्ने भी धमकान लाग दी। के बोली? तो मैं माँ। माँ। माँ मेरे ती नू बोली, तू तो तोतली है, मेरा सोरा तने ते देला लेते जावदा, उरे ते देखेंगे लोग। नू बताओ, तेरे साथ जाना जरूरी है? ना, कोनी साथ जाना जरूरी। किसने कही है? माँ ने तो ये है। तो माँ की बात ना सुनया कर, ठीक है? अपना काम करया कर, रोटी खाया कर, आराम से सो जाया कर। आपने मेरे ते नू कही थी ना कि मैं माँ बाबू ती बात करूंगा, वे तेरे ते सौ में बात ना करेंगे, फिर आपने ते ही माँ ती। माँ ते कह ली, मना कोनी मानना, माँ का स्वभाव इसा है शुरू ते ही, ये कोनी बदला है। ठीक सै। ठीक सै। मैं माँ खातर चा बनाऊं, आप भी पियो दे। ना, मैं बनाऊं। ठीक है, तू पी लिए। मेरी जैकेट ला दे। आई बे। कित की तैयारी कर रखी है? ऑफिस में जाऊंगा। बैठ जाओ। ऑफिस में जाऊंगा। बाद में जाइयो, मेरी बात सुन लो। के बात होगी? चौधरन का फोन आया था। हाँ, अर छोह आ रही थी। मेरा के कह है? नू कह थमने म्हारे तै झूठ बोली है के छोरी तोतली है, बताई कोनी। मैंने सारी बता दी थी बिचौलिए तै। मैंने बता दी कि बिचौलिए ने बेरा था, अगली सिर पर आई है मेरे। अगले तो धन को डूब रहे थे। लड़का के बाप ने कूणा में ले जाके मेरे तै बोला, धन चाहिए। ये सारी बात कह दी मैंने, थमने जब धन नहीं दिख्या था, बेरा के कह है? नू कह उस मुच्छा की मूछ पाड़ लूंगी मैं, मैं आके बताऊंगी थमने। मेरी जितनी औकात थी ना, मैंने अपनी बेटी खातर कर दिया पूरा। उनका कोनी आवा समझ में, वो तो एक बात ने पकड़े बैठे हैं, थमने तो धोखा कर दिया, बताया कोनी, छोरी तोतली है। हमने धोखा क्यों करा? पूरा परिवार आया था साथ में, अर बिचौलन भी साथ में आई थी। जब तो उनके नुए हो रही थी, घर ने देख कर नु आंख पाटी पड़ी थी के बढ़िया घर है, बस रिश्ता हो तो इससे घर में हो। अब रिश्तेदारां तो घर देख के ना रिश्ता नहीं करना चाहिए। लड़की देखो ना, लड़की में कितनी गुणवान है, कितने संस्कार है लड़की के अंदर। तोतली है तो के बात होगी? खसम कोनी आवे उनके ये बात समझ में, दुखी कर रख्या है कि थोड़ी सुनाई है मेरे ते फोन पे, मेरा और माथा खराब हो गया। अरे, वा उसकी सासू देख ले, इतनी भुंडी सुनाई है मेरे ते फोन पे। और छोरी में कमी बस याए तो है, तोतली है ना, और तो कोई कमी सा है कोनी। या बात बताई कोनी थी तुमने उनते? बिचौलन तो बता रखी थी। और तेरा बाबू के कहने लग रहा है कि भाई उसका बाप ना आके मेरे तो कही थी कि हमने तो यो चाहिए, वो चाहिए, वा चीज ना दिखी उन्हें। तो या बात तो बाबू ने मेरे पै भी बूझी थी, अर मन्ने कही थी, बाबू रिश्ता हो तो दे दे। तो इब तू देख, किस तरह बोले तेरी मौसी। तो आड़ै तो के देखां, अगले घर ना जाओ, बैठ के। इतनी औकात तो सै कोनी उनकी, म्हारे तै घणी तो सै कोनी, ठीक? फिर भी और कितना किमे दिया हमने छोरी तै, हमने कमी तो छोड़ी है कोनी, फिर किस तरह सिर चढ़ के बोलण लाग रही है वा। सारी कमी तो छोड़ दी, अगले ने तो नू बेरा ए कोन था तोतली है, मन्ने तो उस तै नू कही थी, अक मखा तू ना बोलिए, मन्ने नू थोड़ी कही थी कि सदाए ना बोलिए। फिर या तो भगवान की देन है, के बेरा किसके में किसी कमी कर दे, हैं? नू थोड़ी होया करे फिर। तो भगवान की देन होगी तो हमें ना उनते बतानी नहीं चाहिए अगला तै। इब आपणे इसी हो जा तो। तो बेटा मन्ने के बेरा था, बिचौले ना बतावैगी, मखा ले सारी बात बता रखी होगी। और मैं भी नू सोचूं थी कि यो रिश्ता हो जा तो बहुत बढ़िया। छोरी ने किस तरह नू बैठाए रखते आपां इतने साल। बिठाए तो ना रखते माँ, मैं मानूं या बात है, लेकिन प्यार तै समझाए भी जा है। लुका छुपी तै तो एक दिन ना एक दिन बेरा पाट्टै है रे। बेटा मन्ने तो कह दी, जो थमने करणा हो कर दियो, ठीक? इब कितनी देर होगी उनका फोन आई? 5-6 मिनट होई है। 5-6 मिनट होई है ना, तो तुम हाँ। काम करो, दोनों जने जा आओ। कित जा के आवां? प्रिया के धोरे जाके आओ। क्यों जाऊं मैं? इब फोन पे इतनी बोलण लाग रही, तो के बेरा के हाल कर रखा होगा बेबे का। हाँ, नू के उन्ने की चालेगी, जै किमे ऊंच नीच होई ना, तो देखिए सीधा कोर्ट में खड़ा कर दूंगी। वे रहोगे इसका मतलब दुनिया में, हम तो उसकी में साए कोनी। कोर्ट में खड़ा करने तै पहले एक काम करो ना, उन्ने घर में जाके खड़े हो जाओ। बैठे रहियो चुपचाप, किमे ना करियो। ना चालांगे कि अब सारा हाँ, जाऊंगा मैं। वो चौधरी तो पहले आने फोन करके कहो किमे। चौधरी का फोन मेरे धोरे कोनी आया, तेरे धोरे क्यों आया फोन चौधरी का? चौधरण का आया था, आपके समझ में तो आवे नहीं। चौधरी का मेरे धोरे कोनी आया। थम बात करो ने, नू क्या तो छोरी ने दुखी करण लाग रहा है, क्यों हमने करो थम? थम ना लड़ो, एक काम करो, इब उड़ै चले जाओ। तेरे बाबू ने किसे काम का कोनी, इतने बड़े बड़े लोग हम बैठे हैं, इस तरह के फैसले नहीं करवा सकता यो। एकदम जाणा बेटी आला के ठीक कोनी होंदा, मैं फोन पे बात कर लूंगा चौधरी साहब से, और मैं फोन मिलाऊं या के कहे चौधरी साहब? मिलाऊंगा नहीं, इब्बे मिलाओ फोन। ले इब्बे मिलाऊं चौधरी साहब पर फोन। कर लो थम, के करो? बैठ भाई, ताई बैठ, ताई भी सुन सारी बात। ना कर लो थम। राम राम चौधरी साहब। राम राम हो रही है तेरी। क्या चौधरी हूँ मैं तेरा? के बात इतना कड़वा क्यों बोलो? हमने राम राम बोली है, राम राम का जवाब दे दो। ना, और शक्कर डालूंगा तेरे मुंह में आकी। के बात होगी चौधरी साहब? आप तो चौधरी ने भी सवेरे सवेरे बहुत सुनाई। सुनावेगी। एक बात बताओ ने, तेरी छोरी तोतली थी और तू सारी बात दाब गया। शक तो मेरे उसे टाइम हो गया था जब दोबारा तन्ने बिचौलण धोरे फोन करवाया हमारे धोरे। चौधरी साहब, शक तो मेरे भी हो गया था जब मन्ने कोने में लेके पकड़ के आप दहेज मांगो थे, और मैं दहेज के खिलाफ था। लुको तो आपने भी करया, आपने भी मेरी कत्ती खाट तोड़ दी। सब कुछ दिया, जितना मेरा ब्योंत था, मेरा हिसाब किताब था, मैंने अपनी लड़की को दे दिया, फिर भी आपका भरया कोनी। अच्छा, इबी भी नुए बोल रहा है, या तोतली म्हारे चेप दी, हैं? तन्ने बताई एक बात भी, तेरी घराली बोल रही थी उड़े चपर चपर। तोतली के संस्कार देखो ना, कितनी पढ़ी लिखी गुणवान लड़की है। संस्कारां ने फूकांगे, छोरा काल ने ले जाण लाग जा अकेली, के इज्जत रहेगी उसकी? चौधरी साहब, आपने धन चाहिए था, धन। अच्छा, धन बिना थोड़ी ले आओ कोई बहू। सारा धन ले आओ ने। बोलने लाग रहे हो। ना जी चौधरी साहब, आराम से मैं बात कर रहा हूँ, तो आराम से बोल, नहीं जोर का बोलना मन्ने भी आवे है। कोई बात ना, बोल के देख ले, बता दे इतने। मैं तो चौधरी साहब रिश्तेदारी बनाना चाहूँ, बिगाड़ना कोनी चाहता। रिश्तेदारी जे ढंग की बनावे ना, तो सारी पोल पट्टी खोल के बतावे अपनी छोरी की। चौधरी साहब, सारे देखण आए थे, पूरा परिवार आया था। देखण आए थे? तेरी छोरी बोलण भी कोन दी तेरी बहू ने। तो छोरी शर्मावे थी, छोरी को संस्कार दे रखे हैं। शर्मावे कोनी थी, नू बेरा पाट जान के तेरी छोरी तोतली है। ना, इसी बात कोई कोनी चौधरी साहब। ना, इसी बात सै। तो समझण के लिए थी, समझण ने बुला के देखना था। देखना था? हाँ। बोलण तो कोन दी, वाए बात बार बार पूछे, बता। चौधरी साहब, पहले तो आपने फीता ठा लिया, फीता नापण लागे, क्या हाइट कितनी है, चप्पल काढ, जूते काढ। के लाला लीरी करनी है, बस नहीं। छोड़ दे ना। जान दो। मेरे तो फोन करने की जरूरत कोनी, आगे तै काट दे फोन। ना फोन करने की जरूरत है ना, तो मैं आऊंगा समाज ने लेके, और उरे करूंगा थारी खाट खड़ी। ले आइए, ले आइए। सब की फूक रखा, दे रखा जनता है। और मैं दहेज के खिलाफ था, फिर भी मेरी मजबूरी थी कि वो मेरी लड़की तोतली थी। ले कर दिया फोन। नू करे करे फोन, सिर पे चढ़े है, जिस तरह वा मेरे सिर पे चढ़ी थी। मैं चौधरी साहब सिर पे चढ़ तो गया, मन्ने कितनी डांट मार दी। पर किसे काम के कोनी, ठीक, ढंग तै जवाब भी ना दिया जा। म्हारी छोरी ब्याह राखी है, ठीक, बेच कोन राखी। ना, ये सारा चालांगे परिवार है, अर बिचौले ने भी गेल लेके चालांगे सुनीता ने। हाँ, और लिया, थारे बस का किमे सै ए कोनी। तो बिचौले ने बताई, सारी बात बता दी थी, समझता है। रहने दो, मेरा हो गया दिमाग खराब। ये जूठे बर्तन पड़े, ये खाए और लफाफे ये पड़े, हैं? ना तो स्लैब की साफ सफाई करे कि इन्होंने ये पड़े हैं। जाके ना कहूँ सूं उसने, बैठी सै टोगा सी, तो इसके पायां नीचे बेरा ना के आ रहा है। आज तो या पधारनी है इसे। के होता माँ? एक बारी माँ, बता के आऊँ। माँ, मेरी बात सुन। माँ। सारा काम पड़्या सै। माँ, इब्बे धर दूंगी। बस इब्बे। मन्ने कोनी जरूरत तेरे काम की, लिकड़ मेरे घर तै। माँ, तीज जाऊंगी मैं। लिकड़, लिकड़, हक मैं बताऊं। लिकड़ मेरे घर तै। माँ, मैं तीज जाऊंगी। माँ, तीज जाऊंगी मैं। माँ तै धोरे फोन करूं। हेलो। हेलो प्रिया, बेटी। माँ, माँ, मैं घर तै काढ दी मेरी सासू ने। हैं, घर तै काढ दी? हाँ रे, तू चुप हो जा, रो ना, मैं और तेरे बाबू इब्बे आए बस। माँ, तू जल्दी आ जा, मैं घर तै बाहर बैठी हूँ। तू चिंता ना करे, मैं यहाँ आई तेरे बाबू गैल। अरे, क्या बात हो रही है? ये किसने मचा रखा है? माँ। रो ना। देखांगे, रो ना। चल, चालांगे भीतर। चल बेटा जी को दे। अरे, गेट बंद करके भीतर बैठे हैं। चौधरण, न्यू करया करे के, छोरी घर तै बाहर काढ दी। चौधरी साहब, राम राम। राम राम। और ये थारी छोरी घर तै बाहर काढ दी, बाहर बैठी और रोण लाग रही थी कितनी बार की, वो तो सारा फोन कर दिया। बाहर किसने काढ दी? तन्ने के बेरा कोनी के? मैं तो बाहर था, हूँ तो। पंचायती आदमी रहा गांव का, गांव को हाट में तेरा नाम रहा। म्हारी भी सुणो जी, बैठो, बतावांगे। बैठो, बैठो तो आके छोड़ दिया तुमने। मेरी बात सुनो, सुन राखी थारी। छोरी गैल किमे ऊंच नीच हो जाती तो दे देते जवाब, आ जाती मेरी छोरी वापस। तेरी तो जबान शुरू दिन तै दिखा है। अरे रुक जा, बनावन, रुक जा। सुन जी, सुना है कोनी, मन्ने तेरे तै नू कही थी, बोड़िया ने बाहर काढ दिए। भाई, तेरी माँ ने है ना, बाहर काढ दी बोड़िया, मैं बाहर जा रहा था। काढ दी, काढ दी। और करो मेरा क्या करोगे? ठीक काढ दी मन्ने। मेरे तै जिसी झूठ बोली ना, वो झूठ की है नहीं ना सजा मिलेगी। जब थारा बेटा ना पसंद नहीं, तो हम क्या करोगे? हैं? इसकी चलेगी? सुनो मेरी बात। वाह। मैं तेरी छोरी तै बोलूं थी, और तेरी लपर लपर जीभ चालै थी सापणे, हैं? उसा टाइम बदल गई थी तू, बता ना। सुन लो जी। माँ, के चाहो तू? घर कोन बसण देगे? हैं? के चाहिए तन्ने? ये भी कोन भरया थारा, इतना दे दिया। अगले ने फिर भी थारा सबर नहीं। ठीक है कुलदीप, चौधरी ने अपने दिमाग तै 21 करया काम, और तू समझ में नहीं आती तेरे कोई बात। के कहूँ था मैं तन्ने? बता, तेरे तै के कही थी मन्ने? बोड़िया ने बाहर काढ दिए के? भाई, शर्म वाली बात सै। और चौधरी साहब, हाथ जोड़ूं मैं इसकी तरफ से, बैठो, बैठ के बात करांगे। जे थारी छोरी होती है, थम नुए करते के, हैं? काढ देते उसने घर तै बाहर। कोई बात नहीं, गुस्से ना हो, बैठ के बात करांगे, आए हैं दूर चाल के, बैठो। चौधरी साहब, या तो बेहूदी है, इसने किसी बात का ज्ञान तो है कोनी, और इसकी तरफ से मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, आप मेरे में उम्र में बड़े हो और मान सम्मान में बड़े हो। मैंने लड़की दे राखी है आपने, और आप मेरे मान और सम्मान के योग्य हो। और आप इसा चौधरी, अपने समधन ने भी समझाओ, ताकि घर बस जा, परिवार बस जा, हैं? ठीक बात है। हाँ, नू नहीं होया करे, छोटी मोटी बात के ऊपर या कर दो आप। मेरी लड़की घर तै बाहर निकाल दी आपने। देख चौधरी साहब, आपने लेन देन में कमी छोड़ी नहीं। ठीक सै म्हारा, और किसे बात का दुख कोनी थारी चौधरी के। दुख एक ही बात का है, आपने पहले नू नहीं बताई भी म्हारी छोरी जो है ना थोड़ी तोतली है। वो बालक आपका बढ़िया है, संस्कारी सै, सारा दिन काम करे सै, लेकिन के है, लुगाई की जात सै, होगी होगी सासू बहू के बीच में। बाबू, माँ, मैं थारे साथ जाऊंगी, मैं ना रहूं ले। ना बेटा, किसी बात करे सै। ना क्यों? काढूंगी, कोनी राखणी मन्ने, तोतली सै। बता ना माँ, जब अपना हो जा माँ कोई तोतली, फिर घेटी में गूंठा दे दे उसका। जीण का कोनी उसने, हैं? भगवान ने बना दिया जो बना दिया, कड़े ले जाएंगे ये? अर नू बता के काम ना करती, तै दोनों की सेवा करण लाग रही, टाइम पर खाणा देण लाग रही, के बिजली पड़ गई? बेटा, उस टाइम मुंह पे कह देते, झूठ का अर जहर का मन्ने बैर सै। हाँ, तो कोन्या कही होगी, उस टाइम थमने कोन्या देखी ना, उस टाइम थमने धन धन दिखा था। अरे के बात होगी तो, बिचौलण ताई तो कही थी अगला ने भी, बिचौलण नहीं बताई तो ये के करे? मान ले ब्याह हो जावा, ब्याह पछाड़ के मुंह हो जा, जबान के ना बोले तो फिर ता देगी किते, फिर कौन रखना पड़ेगा ना? या बात समझ ले। अच्छा, मैं बेटा आली सूं और वो बेटी आली है। फिर के बात होगी तो? कूद के ना बात करा, फिर इतना मैं देख लूंगी। एक बात और। वो के देखेगी, मैं देखूंगी। एक तो आराम से बोल, किलकी ना मारा। बैठ जा आराम से। तमाशा देखने लग रहा। अरे के हो गया? तू बोलेगी तो वो कोन बोला है? उनकी इज्जत कोनी, तेरे एकली की इज्जत है। अरे अपने बेटी होती तो अभी कित काढ देंदे घर तै बाहर। कोनी काढ दे, अरे घर में रखांगे। ठीक है, बात खत्म। तेरे की दिक्कत सै तो बता। बेटा, ठीक कही, मेरा के दिक्कत सै? जो तेरा दिक्कत नहीं सै तो राखणी तन्ने है। ठीक सै बेटा, अपना रहो सो। चौधरी साहब, मेरे तै गलती होगी, माफ करियो। छो छो में मेरे मुंह में तै लिकड़ गी, मन्ने प्रिया के बस हाथ लगा दिया। चौधरी साहब ने गलती मान ली, हमने माफ कर दी। हमने बेटे कुलदीप की बात बहुत अच्छी लगी और हम छो छो में उरा गए और हमने माफ कर दिया। एक अपने बढ़िया सुख शांति का रहो सारा परिवार। ना बाबू, तन्ने ना बेरा इनका। माँ, तू मन्ने डेला ले चाल, या रोज रोज ताना मार दे, मन्ने नुए दुखी धरती रह दी, मैं ना लूं ले। ना बेटा, इब ना करूँ, मेरा अकल लागी। अरे वो अपना घर बसा बेटी तू, मैं कुछ नहीं कहूंगी तेरे ते। ठीक सै बेटा, तेरे माँ बाबू आए हैं, चाय पानी दे बेटा। अरे खुशी खुशी रहो। चौधरी साहब, चाय पानी कोनी पियो, हम छोरी कानी खा पिया करा हाँ, इब हम चलना हाँ। वो तो मन्ने बेरा है चौधरी साहब। मन्ने भी रात में ड्यूटी पे जाना है। अच्छा, ठीक है जी। ठीक है। अच्छा चौधरी साहब, राम राम, चलना हाँ। ठीक है साहब। ठीक सै जी। राम राम जी। राम राम। दीपक बेटा, ध्यान से जाइयो और फोन कर दिए बेटा। आ जाओ। ठीक। ठीक सै तो कही सुनी, माफ करियो। ठीक है जी, कोई बात नहीं। राम राम जी। राम राम। बिठा आ प्रिया बेटा, तेरी मम्मी ने हो। चली जाऊंगी माँ, चाय बना लूँ थारे खातर। बेटा बना ले, तेरे बापू तो पीऊँ कोनी, छोरी का खाणी है कोनी, मन्ने बेरा पानी भी ना पीऊँ। माँ, तू पीवेगी? बेटा कुलदीप, गाँव रल मिल के ना रहियो बेटा, मेरी गलती होगी और आगे कदे भूल के गलती नहीं करूंगी। और खूब लाड लुटाया कर बढ़िया के, के बात सै, फूल वर्गी बेटी म्हारी। ठीक सै जी। ठीक सै बेटा।